अभी बिहाव म गे रेहेस त कइसन दिन ले रतिहा गे रेहेस बे? कइसे बे, कोनो टूरी उरी पसंद आ गे रिहिस का? हाँ बे, उहें एक झन टूरी पसंद आ गे रिहिस हवय, ओकरे नंबर ले के चक्कर में तो रुके रहे हंव। अबे वो हाथ देख तो बे, कका मन के आमा कइसन फरे हे रे। हाँ बे, कइसन फरे हे रे। आमा ल देख के तो मुंह लार चुचवा धर ली। अबे चल बे, मस्त चोराबो, नून मिर्चा म खाबो दादा। नहीं रे दादा, मैं नहीं जाऊँ, उहाँ बिक्कट मारथे गोड़ हाथ के टूटत ला। अरे दादा, महूँ ल मोर गोड़ हाथ ला नहीं टोरवाना हवय। काली मस्त मंझनी मंझना जाबो, कका मस्त सुते रहिथे ततना बेरा। हाँ। Next day. अबे लाला, कलेचुप आबे रे, कका इही टीना वाला घर में सुते हवय। अबे लेकिन मोर जी एकदम धुकुर धुकुर करत बे, जाग वाग मत जाए कहिके। अबे चुपचाप आ, जल्दी आ। अबे देख तो बे, वहाँ कइसन फरे रे। घर बर आमा चटनी डालहूँ दादा, एक बोरी झर्राहा बिच्चे। अबे छोटे आके के जल्दी जल्दी धर। सारा देवार देख के नहीं फेंकस रे। सारा झूठा भारी ललचाहा हे, अपने टोरेंगे अपन घर लेग जी, मैं एक आध ठिन टोरांगे। ये सारा आमा चोर हमन फेर आगे का रे? ये टूरा मन के गोड़ हाथ ला फेर टोरहूं रे। साले आमा चोर हमन नहीं देख रहे। मोला बस छरत हे, असली चोर तो हाथ में टूल मार ना। अच्छा, ते हरस चोरहा, आ तोर गोड़ हाथ ला टोरत हे। ते खुद उतरबे कि मैं आंव रे? लालच लालच में आ गे रेहेंव गा। अरे दादा रे, पूरा ना कहाँ भागत हस बे?